जय हो एके ओढ़निया आप सबके बहुत दिन से इंतजार रहा काहे कि एक पोस्टर बहुत दिन आज से 1 महीना पहले ही लॉन्च हो गया रहा। तो आप सबके बहुत इंतजार रहा कि एके ओढ़निया जौन कि डिम्पल सिंह के साथ में कब आ रहा बा। तो हम आप सबके बता दी कि ई गीत कल सुबह 6:15 में आ रहा बा जौन कि डिम्पल सिंह के साथ बा। और ये आप सबके बता दी कि जब कामना कंपनी से होता तो ये कंपनी के नाम है AJ फिल्म्स प्रेजेंट। तो आप सब कल सुबह जाके ये गाना के बहुत सारा प्यार दुलार दी लोगिन पावर स्टार पे। तो बहुत दिन के काहे कि इंतजार रहा लोगन के, तो इंतजार भइल अब खत्म काहे कि कल सुबह आ रहा बा एके ओढ़निया जौन की गीत लिखले बानी सूरज सिंह, संगीत प्रियांशु सिंह। और एमे आप सबके बता दी कि रवि पंडित डायरेक्टिंग वीडियो डायरेक्टर रवि पंडित। तो आप सब कल सुबह 3 नवंबर के 6:15 में ये गाना के AJ फिल्म्स पर देखी जाके अपन प्यार दुलार ऐसा ही देते रही। जय भोजपुरी, जय पावर स्टार। सब्सक्राइब माई चैनल पावर स्टार अपडेट।